अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टेलीविजन न्यूज़ जे पारां मां अहमद मेज़बान फयाज़ नायच गुफ्तगू कंदासीं मुल्क जे अहम सियासी मामलनि ते। शुरूआत कयूं था सिंध खां, जिते सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह साहब सिंध असेंबली जे फ्लोर ते तक़रीर कंदे वफ़ाक़ खे पंहिंजो इंतिहाई धमकी आमेज़ अंदाज़ में चयो आहे त जेकॾहिं सिंध खे गैस सां रिलेटेड मामला सिंध जा जेकॾहिं हल न कया विया सुई सदरन गैस जे कंपनी जा जेके बि दफ़्तर सिंध जे अंदरि आहिनि उन्हनि खे टेक ओवर कयो वेंदो ऐं उन्हनि खे हिते कमु करणु ॾिनो वेंदो। उन हवाले सां असां गुफ़्तगू कई आहे। गुफ़्तगू लाइ टेलीफोन लाइन ते राब्तो कयो आहे मुल्क जे नामयारे टेक्नोक्रेट मारूफ़ दानिशवर ऐं तर्जुमेगार अॻूणे वफ़ाक़ी सेक्रेटरी जनाब फज़ला कुरैशी साहब सां अचो था उन सां गुफ़्तगू कयूं। कुरैशी साहब सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कुरैशी साहब, हीउ जेको अॼु सैयद मुराद अली शाह साहब जेका गुफ़्तगू कई आहे असेंबली जे अंदरि, तव्हां इन सॼे मामले खे कीअं था ॾिसो? अलाए अञा ॿ पहलू, हिकिड़ो सियासी पहलू आहे, ॿियो इंतिज़ामी पहलू आहे। ऐं इहो मसइलो त असेंबलीअ ताईं अचण ई न घुरिजे आहे जो इंतिज़ामी तौरु जेके फॉर्मेलिटीज़ आहिनि उहे पूरियूं करे आहे। छाकाणि बकौल चेयरमैन सुई सदरन दासा हिननि को एग्रीमेंट जेको फॉर्मल एग्रीमेंट थींदो आहे गैस सप्लाई जो, उन एग्रीमेंट ते सिंध गवर्नमेंट एग्री न पई करे। हाणे हिकिड़ो एग्रीमेंट जेको आहे ऑमनीबस एग्रीमेंट थींदो आहे जेको हर कंपनीअ सां कयो वेंदो आहे, हर सप्लायर खे ॾिनो वेंदो आहे। उन खां पोइ हुन चयो त असां जेको डिपॉज़िट घुरियूंसीं हिननि खे या बैंक गारंटी उहे सिंध गवर्नमेंट न पई ॾे, इन जे करे इन में इहा जेका डिले थी आहे। हाणे इहो त थियो इंतिज़ामी तौरु इहो मसइलो इंतिज़ामी त हल थियणो। सियासी पहलू इन जो इहो आहे त ताज़ो जॾहिं नवाज़ शरीफ़ गवर्नमेंट ऐलान कयो गैस ते पाबंदी हटाइण जो, कुझु MNS खे गैस कनेक्शन जो, त सिंध जे चीफ मिनिस्टर एहतिजाज जो नोट लिखियो पंजाब गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान खे त इहो क़दम तव्हां कीअं था खणो पिया, छाकाणि सिंध में गैस ते पाबंदी आहे ऐं गैस जी शॉर्टेजिस आहे, तव्हां छो था इहा नवां कनेक्शन ॾियो। इन खां पोइ जेका गर्मी सर्दी थी रही आहे पार्लियामेंट में पीपुल्स पार्टी जे मुख़्तलिफ़ सबबनि जे करे, त हे उनजो बि हिकिड़ो शो डाउन हुयो त भई हे तव्हां असां सां हीअं था कयो पिया। इन में हाणे चवां थो शाह साहब कंहिं हद ताईं सही हुयो, छाकाणि इहे डिलेस न थियणु घुरिजनि आहे जो शाह साहब जो अॻिते कमिटमेंट्स आहिनि। इहो जेको पावर हाउस आहे त हिन कमिटमेंट आहे त अप्रैल में तव्हां KEC खे पावर ॾींदव। अगरि तव्हां KEC खे पावर नथा ॾियो त थी सघे तव्हांखे जुर्मानो भरिणो पए। ऐं अप्रैल में पावर ॾियण लाइ तव्हांखे ट्रायल बेसिस ते पावर ठाहिणो आहे, पहिरियों ट्रायल करे पोइ तव्हांखे परमानेंट सप्लाई बि गैस जी खपे। उहो एग्रीमेंट आहे या कोन्हे, उहा गैस मिले थी कोन थी मिले, इहो पंहिंजे जाइ ते इशू आहे। त इहे सभु गॾिजी करे ऐं हिन में बिल्कुलु कंहिं हद ताईं शाह साहब सही आहे त इहो ज़्यादती आहे जो सुई गैस कंपनी कराचीअ में वेही करे सिंध मां गैस वठे थी ऐं सिंध खे गैस नथी ॾे पई। पर इन में वरी ॿियो हिकिड़ो पहलू फयाज़ इहो आहे त सुई सदरनि में मुंहिंजो चेयरमैन बि सिंधी कोन्हे, मुंहिंजे बोर्ड ऑफ डायरेक्टर मेजॉरिटी बि सिंधियुनि जी कोन्हे। ऐं पहिरियों जेको सिंधी MD हूंदो हो असांजो, उनखे फैज़ुल्ला अब्बास खे पीपुल्स पार्टीअ जी हुकूमत में हटायो वियो ऐं आसिम जेको आहे सिंधी डायरेक्टर्स खे बि हटायो ऐं फैज़ुल्ला अब्बास खे बि हटायईं। ऐं पोइ इहे नवां जेका कंपनी नया जेके डायरेक्टर आया, नओं जेको बोर्ड ठहियो त नवाज़ शरीफ़ गवर्नमेंट आयो। हाणे जॾहिं असां पंहिंजे पाण ई इंसाफ़ कोन था करे सघूं पंहिंजनि माण्हुनि सां, त पोइ असां कीअं था एक्सपेक्ट कयूं त ॿियो तव्हांखे इंसाफ़। कुरैशी साहब, तव्हांखे यादि हूंदो त रोज़ानी जीजल में इन ते मूं हिकिड़ो आर्टिकल बि लिखियो हुयो जंहिंमें इहो तेल ऐं गैस सां लाॻापियल जेके बोर्ड हुआ, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स ऐं बोर्ड ऑफ गवर्नर्स, जंहिंमें PSO, PPL, OGDCL ऐं सुई सदरन गैस कंपनी, सुई नादरन गैस कंपनी, इन्हनि सां लाॻापियल जेके बोर्ड ऑफ डायरेक्टर्स हुआ उनजा मूं नाला ॾियण आया हुआ त फलाणा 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 माण्हू जेके आहिनि उन्हनि मां उन वक़्तु सिंधियुनि जी जेका आहे उहो अटे में लूण जे बराबरि जेको थींदो आहे ओतिरो बि अंग पीपुल्स पार्टी जे दौर में डॉक्टर आसिम कोन रहण ॾिनो हुयो। उहो रिलीफ तव्हांखे कोन मिलियो न। अॼु बि तव्हांजी कंपनियुनि में डायरेक्टर कोन्हनि त जॾहिं उहो तव्हांजी कंपनियुनि में सही कोन्हे, तव्हांखे कंपनियुनि जी अंदरी ख़बर कोन थी अचे ऐं पोइ हिन में सॼी सिंध सफ़र करे थी। लास्ट मोमेंट ते जॾहिं डायरेक्ट इफेक्ट थियो था ऐं पॉलिटिकल इंट्रस्ट पैदा थियनि था त पोइ तव्हां असेंबली फ्लोर ते अहिड़ा बयान ॾियो था ऐं कॉन्स्टिट्यूशन खे कोट कयो था पिया। कॉन्स्टिट्यूशन में त ॿियूं बि जवाबदारियूं आहिनि गवर्नमेंट जूं ऐं हिन में बि कॉन्स्टिट्यूशन में हिकिड़ी पोज़ीशन जेका वाज़िह आहे त जेके तव्हांजा स्टैंडिंग एग्रीमेंट्स आहिनि 158 इहो चए थो त सूबे जो हक़ु आहे जिते गैस पैदा थिए थो subject to the commitments and obligations as on the commencing date। माना जॾहिं हे थियो आहे एग्रीमेंट ते जेके तव्हांजो ऑलरेडी ऑब्लिगेशन ऐं कमिटमेंट आहिनि, माना जेतिरो पंजाब खे तव्हां गैस ॾेई रहिया आहियो उहो गैस तव्हां नथा रोके सघो। काफ़ी टेक्निकलिटीज़ आहिनि पर बहरहाल ज़ाती ॿिन्ही तरफ़नि जी आहे
बेसिकली जेका अॼु सूरत हाल हाणे पैदा थी आहे जेको मिफ्ता जेको चेयरमैन चए थो इहो मसइलो 1-2 ॾींहंनि में हल थी वेंदो। सम्झां थो त इहो मसइलो हल थी वेंदो पर फ्यूचर में इहा सूरत हाल पैदा न थियणु घुरिजे। इन लाइ को परमानेंट असांजो सिस्टम हुजे, असांजी एनर्जी डिपार्टमेंट वेल इक्विप्ड हुजे। ऐं मां हिकिड़े ॿिए हंधि बि चयो त एनर्जी डिपार्टमेंट में असांजो वेल इक्विप्ड कोन्हे, रुॻो हिकिड़ो सेक्रेटरी आहे। हालांकि उते 3 डिपार्टमेंट फुल फ्लेज हुजनि। हिकिड़ो जेको आहे कोल खे डील करे, ॿियो जेको आहे गैस खे डील करे, टियों बिजलीअ खे डील करे। अॻिते हली बिजली ईंदी, उनजे ट्रांसमिशन जा इशूज़ थींदा, उनजे जेको पेमेंट जा इशूज़ थींदा, अवांजी जेका कोल कंपनी आहे उनजे पेमेंट जा इशूज़ थींदा, जिते सिंध जी पार्टनरशिप आहे। इन जे लाइ असांखे वेल ऑर्गेनाइज़्ड एनर्जी डिपार्टमेंट ऐं टेक्निकल एक्सपर्ट हुजनि। ऐं असां 4 सालनि में बावजूदु चवण जे, बावजूदु मीडिया ते ॻाल्हाइण जे, असांजी एनर्जी डिपार्टमेंट एतिरो कॉम्पिटेंट न आहे इन मसइलनि खे इंतिज़ामी तौरु हल करे सघे। पर कुरेश साहब, जेको 18 तरमीम खां पोइ असांखे ॿुधायो वियो त तेल ऐं गैस ते जेको आहे पंहिंजो सूबनि जी 50% मालिकी क़बूल कई वई आहे। उहा मालिकी असांखे न त नज़र अचे थी, फ़ैसिला करण वक़्तु उन जा बोर्ड ऑफ डायरेक्टर्स ठाहिण महिल को सूबनि खां पुछियो वञे, न ई उहा मालिकी नज़र अचे थी त उन्हनि जा जॾहिं पंहिंजो मुख़्तलिफ़ कंपनियुनि सां मुआहिदा थियनि था, टैरिफ्स वग़ैरह तय थियनि था, उन वक़्तु बि सूबनि खां कोन थो पुछियो वञे। त इहा कहिड़े क़िस्म जी मालिकी आहे सूबनि जी जंहिंखे सूबनि खां कुझु पुछिजे ई नथो ऐं सभु फ़ैसिला वफ़ाक़ थो करे वेठो? अदा पॉलिसी में सूबा पंहिंजो जॾहिं सूबा पाण वटि कैपेसिटी पैदा कंदा, पंहिंजा इदारा ठाहींदा, तॾहिं त मालिकी वठी सघंदा न। सूबे सरहद इन मामले में पंहिंजो काफ़ी एडवांस पंहिंजो कमु कयो आहे, काफ़ी इन हालत में कमु करे रहिया आहिनि। हुते बि गैस जा नवां ज़ख़ीरा ऐं पेट्रोल जा नवां ज़ख़ीरा अची रहिया आहिनि। त उन्हनि वधीक ऑर्गेनाइज़ आहिनि। असां वटि अञा ताईं उहा ऑर्गेनाइज़ेशन जो अञा असां वटि मसइलो आहे, या असांजा ॿिया गवर्नेंस जा इशू आहिनि, कैपेसिटी जा इशू न, हिते बि उहो इशू आहे। ऐं जेकॾहिं जीअं तव्हां चओ था इहे सभु शयूं थियणु घुरिबियूं हुयूं, ऐं असांखे अञा इहा बि ख़बर कोन्हे त जेका रॉयल्टी असांखे मिले थी उहा असांजो हक़ को वधीक थी मिले या घटि थी मिले, या उन में काथे डंडी थी लॻे पई। छाकाणि असां वटि काउंटिंग जो कोई इंतिज़ाम ई कोन्हे त केतिरी गैस एग्ज़ैक्टली निकिरे थी, असांजो हिसो केतिरो हुअणु घुरिजे, उन में केतिरी असांखे रॉयल्टी मिलणु घुरिजे, उहा मिले थी या नथी मिले, छाकाणि असां वटि को काउंटिंग जो इंतिज़ाम कोन्हे। त इहे त असांजे पंहिंजे डिपार्टमेंट जो गवर्नेंस जा इशू न आहिनि। ऐं जीअं सिंध गवर्नमेंट में ॿियनि हालतुनि में असां पुठिते पिया आहियूं, त इन में बि असां पंहिंजो पूरो हक़ नथा वठी सघूं। बाक़ी असेंबली में बयान ॾियणु, प्रेस कॉन्फ्रेंस करणु, इहो इन मसइले जो हल न आहे। अच्छा, हिन वक़्तु जेको वॾे वज़ीर साहब जेको आहे तक़रीर कई असेंबली जे फ्लोर ते, ऐं ताड़ियूं वाड़ियूं वॻियूं, ऐं वरी जेको मसइलो थियो, जीअं तव्हां चओ था 2-3 ॾींहंनि में मसइलो हल थी वेंदो, ईअं अॻे मेरे पाणी जे मसइले ते बि ईअं थियो त हू वॾो वज़ीर साहब वियो हुते ऐं पोइ चयूं त बाबा असां 5000 क्यूसेक ॾियूं था पिया। पर उन वक़्तु बि जॾहिं अब्बासी कमेटी जी रिपोर्ट जे बारे में पाण लास्ट टाइम ॻाल्हायोसीं त उनजी रोशनी में जेकॾहिं ही फिलिंग क्राइटेरिया ठाहिनि हा डैमनि जी, त शायदि इहे इन्हनि खे सूर ॾिसणा न पवनि हा। न, इहे त ॾिसो, इहे इशू पंहिंजे पाणी जो वरी इशू पंहिंजे जाइ ते आहे। पर सवाल त हिन दफ़े हिकिड़ी डेवलपमेंट बहितर इहा थी आहे जो मंगला मां पाणी शेयर थी रहियो आहे। हिन दफ़े हाणे हिन साल घटि में घटि इहो मूं ॾिठो आहे, जॻह चेयरमैन सिंधिया इर्सा जो हिन वक़्तु हिन साल में थी सघे इहो हुजे, पर मंगला जो पाणी रिलीज़ थी रहियो आहे। जेके सिंध जी शार्टेजिस आहिनि, इहे शार्टेज रहंदियूं, पर मंगला में 60,000 क्यूसेक रिलीज़ थियो आहे। 5 खां हेठि पाणी अची रहियो आहे, शायदि सुभाणे इंडस में उहो पाणी पहुची वेंदो। त इहे कुझु डेवलपमेंट्स आहिनि। इन लाइ शाह साहब ख़त बि लिखियो हुयो, कुझु सेनेट में बि इन ते ॻाल्हि थी आहे। पर ॻाल्हि आहे त असांखे इहे सभु परमानेंट इंस्टीट्यूशनलाइज़ अरेंजमेंट हुजनि, ऐं इहे सभु केस असां CCI में खणी वञूं ऐं CCI असां कन्वीन करायूं। छाकाणि CCI को बि जेको सूबो इफेक्ट आहे CCI कन्वीन कराए सघे थो, पर असां CCI कन्वीन कराइण में नाकाम थिया आहियूं, CCI जी सेक्रेटरीट क़ाइमु करण में नाकाम थिया आहियूं। उनजे करे असां 4 सालनि खां रुॻो दाऊं था कयूं। उन तदारक लाइ असां पॉज़िटिव स्टेप्स कोन वरिता आहिनि। ऐं हाणे इलेक्शन जो शायदि साल अॻु शुरू थियण वारो आहे, असां गैलरीअ जे लाइ खेॾी रहिया आहियूं। अच्छा, तव्हांजे ख़्याल में त इहा जेका आहे इलेक्शन जे सिलसिले में जेको आहे इहा हिकिड़ी पंहिंजो बयानबाज़ी आहे? हा, बयानबाज़ी आहे। प्रैक्टिकल स्टेप्स असांखे नज़र कोन था अचनि। त उहो इंस्टीट्यूशनल मैकेनिज़म जेको डेवलप थियणु घुरिजे, उहो पीपल्स पार्टी पंहिंजे दौर में न गैस सां रिलेटेड कुझु इशूज़ ते ठाहियो, न को CCI जे हवाले सां को परमानेंट सेक्रेटरीट जे हवाले सां कोई कयो, न ई वरी हिन वक़्तु जेको आहे सेनेट ऐं क़ौमी असेंबली जे अंदरि को अहिड़ो प्रेशर डेवलप कनि जंहिंजे बुनियाद ते उहो CCI जेको आहे हिकिड़े फुल फ्लेज सेक्रेटरीट जे तौर ते ऑपरेट करे।
उहा कोन पई थिए। अॼु बि पाकिस्तान जे अंदरि जेके उहे पंहिंजो डिपार्टमेंट्स जेके CCI खे हलाइण घुरिजनि उन वाले सां वज़ारतूं वेठियूं आहिनि, पर को बि एहतिजाज असांखे नज़र नथो अचे। वो कोन थो थिए छाकाणि सिंध गवर्नमेंट जेकॾहिं मिसाल तौरु नाकाम थिए थी त सेनेट में पीपुल्स पार्टीअ जी ताक़त आहे ऐं सेनेट में जेकॾहिं उहो चवंदा को रिज़ोल्यूशन वेंदो ऐं रज़ा रब्बानी साहिब जे ॿियनि ॻाल्हियुनि में स्टैंड वठी बीहे थो, जेकॾहिं सेनेट सॼी स्टैंड वठी बीहे त CCI जी सेक्रेटरी ठाहियो, CCI खे पावर्स ॾियो, इहे 14 खाता जेके CCI जे कंट्रोल में अचनि, फीडरल कैबिनेट जे कंट्रोल में खाता कढो ऐं सूबनि खे पंहिंजा हिसा ॾियो त सेनेट में त घटि में घटि हिननि खे 75% वोट मिली वेंदा। अहिड़ी का तव्हांखे सीरियस एफर्ट नज़र कोन थी अचे। इन करे असां चऊं था त सभु हिक ॿिए में अंदर में पाण में ॿधल आहिनि ऐं स्टेटस को हली रहियो आहे। थोरे नवाज़ जी गवर्नमेंट हुजे, थोरे पीपुल्स पार्टीअ गवर्नमेंट हुजे, सूबा पंहिंजो अंधी मंडी हुकूमतूं हलाए रहिया आहिनि ऐं अवाम खे जेको तकलीफ़ आहे जेका असां सूबनि में रहंदे आहे ऐं अवाम खे पंहिंजा हक़ ऐं पंहिंजूं सहूलियतूं न मिली रहियूं आहिनि। बाक़ी जेका एलीट आहे सा सिंध में बि ख़ुशि आहे, वाटर कैप्चर ते बि ख़ुशि आहे, कर्ज़ बि बैंकुनि जा मिलनि था, सहूलियतूं मिलनि थियूं, नौकरियूं कोटा ते मिलनि थियूं, उहो सभु एलीट असेंबली में सभु माण्हू ख़ुशि वेठा आहिनि। अच्छा, तव्हां असांखे ॾेखारण लाइ इलेक्शन जे लाइ पोइ हिक ॿिए खे पिया दाबा ॾींदा, इहो कंटिन्यू प्रैक्टिस हलंदो सॼी साल त इहा ई ॻाल्हि ॾिसंदव ऐं वॉकआउट बि थींदा, गोड़ बि थींदा, बयान बि थींदा, प्रैक्टिकली तव्हांखे कुझु कोन मिलंदो। अॼु बि तव्हांजी एजुकेशन हेल्थ गुरबत सिंध में तबाही जे तरफ़ वञी रही आहे ऐं असेंबलीअ में अॼु मां तकरीरूं पे ॿुधियूं, सभु खे वाह वाह पे कई। अच्छा, तव्हां कर्ज़नि जी ॻाल्हि कई, तव्हां तवानाई जी बि ॻाल्हि कई, पंहिंजो तव्हांजे मौजूदगी जे फ़ाइदो वठंदे ही CPEC सां रिलेटेड जेके 8 एनर्जी जा मनसूबनि जा अंग अखर साम्हूं आया आहिनि, उनमें जेको कर्ज़ो $9.5 अरब जो जेको कर्ज़ो वठण जी ॻाल्हि थी आहे ऐं उन ते जेको आहे इक्विटी पंहिंजो इंट्रस्ट मिलाए जेको आहे 13% ऐं पंहिंजो इंश्योरेंस ऐं कर्ज़ पंहिंजो इंट्रस्ट मिलाए उहो जेको आहे 13% चयो वियो आहे, इक्विटी उनखां अलावा 36% ताईं। इन सॼे मामले खे कीअं था ॾिसो, छाकाणि सिंध सां रिलेटेड काफ़ी प्रोजेक्ट्स उनमें शामिल आहिनि, थर जा बि शामिल आहिनि, पोर्ट कासिम जो प्रोजेक्ट बि शामिल आहे, थर जा बि 2-3 प्रोजेक्ट्स उनमें आहिनि। अॼु बि अख़बार में आर्टिकल आहे त ट्रांसपेरेंसी कोन्हे, इवन डॉन ऐं न्यूज़ जहिड़ा अख़बार एडिटोरियल निकिरनि त बाबा CPEC जी ट्रांसपेरेंसी ॾियो, असां ॾेवाले में था वञूं पिया, छाकाणि हिन वक़्तु पहिरियों धपु इहो लॻो आहे त जेका CPEC जी मशीनरी इम्पोर्ट थी रही आहे, पहिरीं ॻाल्हि उन में 3 अरब जो घपलो ज़ाहिर थियो आहे। ब्यूरो ऑफ स्टेट बैंक चए थी त इहे 3 अरब किथां विया आहिनि, असांजे हिसाब में कोन था अचनि पिया। होॾे इम्पोर्ट जेके फिगर्स जेके आयूं तंहिंमें 3 अरब डॉलर आहे। चवनि था त बैंकुनि डायरेक्ट पैसा विझी करे ऐं बैंकुनि डायरेक्ट पैसा ॾिना आहिनि कर्ज़, माना कर्ज़ गवर्नमेंट जे हिसे में आयो आहे ऐं फॉरेन एक्सचेंज जो हिसाब किताब कोन्हे। इन नॉन ट्रांसपेरेंसी रियाद स्टेट में 3 अरब डॉलर जो झगड़ो हली रहियो आहे। तंहिंखां पोइ जीअं तव्हां ॻाल्हि कई ऐं मां पंहिंजे प्रेज़ेंटेशन में ॿिनि हंधनि ते चई चुको आहियां, इहो असांखे देवाले ते वठी वेंदो, छाकाणि जो जेके फॉरेन एक्सचेंज जूं लाइबिलिटीज़ वधंदियूं, जीअं तव्हां ॾिठो आहे त एक्स्ट्रा ऑर्डिनरी हिन खे प्रॉफिट ॾेई रहिया आहिनि। इक्विटीअ ते जेके अख़बारूं लिखनि थियूं त 27% इक्विटी ते प्रॉफिट आहे, 27 खां 36%। अच्छा, तंहिंखां पोइ जेको कर्ज़ जेको अची रहियो आहे लेबोर माना लंडन इंटरबैंक जेको 1.5% प्लस 4.5 माना 6%, दुनिया में किथे कोन थींदो आहे। दुनिया में वधि में वधि 3% रेंट फॉरेन एक्सचेंज हलंदो, असां 6% था ॾियूं पिया, प्लस इंश्योरेंस चार्जिस। इहा ई तव्हां CPEC जे सिलसिले में त ट्रांसपेरेंट कयो, न त तव्हां 2 सालनि में देवाले हलिया वेंदो ऐं तव्हांखे ॾियण लाइ कुझु कोन बचंदो ऐं थी सघे थो पोइ तव्हां को कर्ज़ में तव्हां ज़मीन गिरवी रखाइनि, छाकाणि जॾहिं फिज़िकली अची वेंदा, फिज़िकली हुते ईंदा, हुनजी सिक्योरिटी बि ईंदियूं, ज़ोन बि ठहंदा, माण्हू बि वेंदा, पोइ चवंदा मार्की बि ॾियो न त कर्ज़ वापसि कयो। असां किथां आणींदासीं एतिरी फॉरेन एक्सचेंज? इहा सॼो सीनेरियो घणनि इकोनॉमिस्ट अॻु में बि तय कयो आहे, अॻु में बि मीडिया में अची चुको आहे, पर अञा ताईं बि गवर्नमेंट इन जी का क्लियरिफिकेशन कोन कई आहे, ट्रांसपेरेंसी काई बि कोन्हे। जेके बि CPEC जा एग्रीमेंट्स आहिनि, जेके बि CPEC जा रोड ठहनि था, मिसाल जे तौरु तव्हांजो जेको मोटर आहे हे CPEC जो हालांकि कोन्हे, पर अधु बि कोन्हे ठहियो त 4 दफ़ा तव्हांजो टोल वधी वियो हैदराबाद सुपर हाईवे ते। हाणे सुभाणे जेके लाहौर मुल्तान जेको ठहे थो पियो, जेको ॾहुणी कास्ट ते ठहे थो, 2 अरब डॉलर जंहिंमें कर्ज़ अचे थो, प्लस अलाए घणी केतिरे POT ते ठहंदो, केतिरो टोल लॻंदो, कंहिंखे का ख़बर कोन्हे, का ट्रांसपेरेंसी कोन्हे। इहे अनफॉर्चुनेटली इहे ॻाल्हियूं सियासतदाननि खे असेंबलियुनि में
फोरम्स में, सेनेट कमेटीज़ में डिस्कस थियणु घुरिजनि, जेके न थी रहियूं आहिनि। ऐसा जेके आउट इहे टेढ़ी मार क़िस्म जा कम कर रहे हैं। पर हीअ त जेको आहे जेको ॿुधाइनि था पिया हिन वक़्तु बि जेको कैलकुलेशन्स कनि था पिया त फ़ी यूनिट जेको आहे 8 रुपए खां वधी वेंदो। तव्हांजे ख़्याल में बिजली जा अंग जेके आहिनि पंहिंजो महांगी थींदी या सस्ती थींदी? या असां कोल बेस्ड सस्ती थियण जो त को चांस कोन्हे न, छाकाणि कोल वारी बिजली जेको रेट तय थियो आहे सो को घटि कोन थियो आहे, उहो 8 रुपए खां मथे थियो आहे। तंहिंखां पोइ जेका ट्रांसमिशन थींदी, जेका ॻाल्हि थींदी, इहो त 8 रुपए ते जेको थियो आहे सो तव्हां जॾहिं पावर ख़रीद कंदव, मिसाल तौर थरकोल कंपनी 8 रुपए विकणंदी, उन ट्रांसमिशन जा चार्जिस जेके चीज़ चार्ज कंदी उहे अलॻि आहिनि, डिस्ट्रीब्यूशन जा चार्जिस अलॻि थींदा, लॉसिस अलॻि थींदा। तव्हां कहिड़े ग़लतफ़हमी आहे त तव्हांखे को सस्तो त कोन थींदो पावर। तंहिंखां पोइ ॿियो वॾा पावर हाउस जा ॿ अची रहिया आहिनि इम्पोर्टेड RLNG ते। हिन वक़्तु त हलो पंहिंजो लिक्विफाइड नेचुरल गैस जो रेट घटि आहे कुझु, छाकाणि ऑयल प्राइसिस घटि आहिनि, पर जे इहे इम्पोर्टेड फ्यूअल आहे, ऑयल प्राइसिस वधियो उहो बि वधंदो त किथां तव्हांखे सस्तो पावर मिलंदो? सस्ते पावर जी का बि ॻाल्हि कोन थींदी। ऐं तंहिंखां पोइ सवाइ तव्हांखे पावर सेक्टर में इन्वेस्टमेंट करणी आहे। इहे ट्रांसमिशन लाइन जी इन्वेस्टमेंट जेका थी रही आहे, यार उहो 2 ट्रांसमिशन लाइन आहिनि, घणियूं ट्रांसमिशन लाइन तव्हांखे ठाहिणियूं पवंदियूं। त इहे सभु इहे ॻाल्हियूं जेके आहिनि त ट्रांसपेरेंसी घुरनि थियूं, डिटेल घुरनि थियूं, ऐं अवाम जो इन तरफ़ बिल्कुलु ख़्यालु कोन्हे। अख़बारूं आइसोलेशन में कोशिशि करे रहियूं आहिनि, गवर्नमेंट हिकिड़ो बयानु ॾेई वरी गवर्नमेंट पंहिंजे धंधे सां लॻियो वञे। तो फयाज़ वी आर लीडिंग टू बैड सिचुएशन इकोनॉमिकली। को मूंखे को चङाई नज़र कोन थी अचे पई नियर फ्यूचर में। अच्छा कोई साहब, हीअ जेको इहे जेका असांजे सभिनी सूबनि जी आहे डुक आहे त CPEC में असांजो हिसो, पर हीअ जेका कर्ज़नि जो जेको इंट्रेस्ट रेट आहे, इक्विटी ते जेको उन्हनि जो जेको आहे, ऐं उनखां पोइ इंश्योरेंस जा इहे जेके आहिनि मामला, 7% जी इंश्योरेंस जेका उहो चार्जिस उहो कटनि था पिया। इन सॼी मंज़रनामे खां पोइ हीअ जेका असांजे ख़ासि तरह सिंध जे वॾे वज़ीर जेको लास्ट टाइम जेको आहे जॉइंट कमेटी जे अंदरि जेका सिंध जा मनसूबा पेश कया हुया, उन्हनि ख़ासि तौर केटी बंदर जो डीप सी पोर्ट बि पेश कयो हुयो, ऐं कराची जे अंदरि जेको आहे रेलवे जेको आहे सर्कुलर रेलवे जा। तव्हांजे ख़्याल में सिंध खे इन तरह जे मनसूबनि में एॾे वॾे पंहिंजो इंट्रेस्ट रेट ते अॻिते वधणु घुरिजे? साईं ख़बर न आहे, हाणे उन टर्म्स कंडीशन अञा क्लियर कोन्हनि, छाकाणि फ़िलहाल जेको एग्रीमेंट करे आया चीन में, उन में मनसूबनि जो ज़िक्र कोन्हे। उन में रुॻो आहे त फीज़िबिलिटी जी स्टडी थींदी। अञा उन में कहिड़ा मनसूबा, केतिरी कास्ट, टर्म्स कहिड़ा थींदा, केतिरी लागत थींदी, उहो सॼी फीज़िबिलिटी खां पोइ थींदो। फीज़िबिलिटी जेका थी रही आहे, असां केटी बंदर जी न थी रहिया। फीज़िबिलिटी आहे केटी बंदर में पावर हाउस हणण जी। मूं जंहिंमें सेक्रेटरी एनर्जी को पुछियो त बाबा त असांखे त केटी बंदर ठाहिणो हुयो, साईं मोबिल छा केटी बंदर जी ॻाल्हि थो करे, सॼा ब्लू प्रिंट केटी बंदर जा। तव्हां हिते ॻाल्हि कई आहे त हिकिड़ी नंढी बात चवंदी आहे, हिकिड़ो जेको असां केटी बंदर ते पावर हाउस हणंदासीं। हाणे उहो पावर हाउस केटी बंदर ते छो लॻंदो सरकोल को घुराए करे? इहा ॻाल्हि मुंहिंजे सम्झ को ॿाहिरि आहे। उहो चवंदा त थर में पाणीअ जो प्रॉब्लम आहे, पाणी जो डिस्पोज ऐं पाणी जो हासिलु करणु, ऐं कोल पावर हाउसिस खे तमामु घणो पाणी खपे, इन करे केटी बंदर ते आणींदासीं। बाबा केटी बंदर में किथो पाणी आणींदो तव्हां? केटी बंदर में बि त पाणी कोन्हे। केटी बंदर में या तव्हां डीसलाइन कंदा, तव्हांखे एनर्जी खपे। केटी बंदर जेको आहे बिल्कुलु पुछड़ी जे सिस्टम ते आहे। केटी बंदर में पीअण जो पाणी मौजूदु कोन्हे। उते तव्हां चओ था फिज़िबिलिटी था ठारायो पावर हाउस जी, उते चओ त पाणी जे करे हणंदासीं। का ॻाल्हि क्लियर कोन्हे। मां डिस्कस कयो आहे सेक्रेटरी एनर्जी सां, आई फेल टू गेट इट। मूं सेक्रेटरी एनर्जी खे सलाह ॾिनी त बाबा तूं मोबिला शाह साहब खे घुराए सॼो इशू डिस्कस कर। उन मूंखे कोन ॿुधायो। मूंखे चयो हा मां कंदुसि। अञा ताईं ख़बर कोन्हे उहो छा पिया करणु चाहिनि। तंहिंखां पोइ सर्कुलर रेलवे पर CPEC जी जेका वेबसाइट आहे गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान जी, उनमें हिकिड़ो मनसूबो पियल आहे, उनमें केटी बंदर डीप सी पोर्ट जो, जंहिंजे बारे में चयो वियो आहे उन जेका प्रोग्रेस रिपोर्ट आहे उहा इहा आहे त उन स्टडी जे लेवल ते आहे। उहा ई मूं ॻाल्हि कई न, फीज़िबिलिटी स्टडी। उहो केटी बंदर जे नाले में आहे न। उहो केटी बंदर जेके तव्हां टर्म्स ऑफ रेफरेंस ॾिठो आहे, मूं वटि टर्म्स ऑफ रेफरेंस आहिनि, ऐं शायदि साईं मोबिला शाह वटि बि हूंदा। उन टर्म्स ऑफ रेफरेंस में कोई बि कोन्हे को डीप सी पोर्ट ठहंदो। उते रुॻो हिकिड़ी जेटी ठहंदी, मुख़्तसिर जेटी ठहंदी, ख़बर न आहे छाजे लाइ ठहंदी, ऐं उते पावर हाउस लॻंदो। उहा फीज़िबिलिटी इन ॻाल्हि जी थी रही आहे। सिमिलरली कराची सर्कुलर रेलवे, अञा त असां ट्रैक क्लीन करे रहिया आहियूं। अञा ट्रैक तो असांखे जेके
हटाइणा आहिनि जेके कब्ज़ा आहिनि इन जे करे इहा शर्त जापान विधी $2.8 अरब जो प्रोजेक्ट हो जापान सां असां हुनखे ट्रैक क्लियर करे न ॾेई सघियासीं छाकाणि जो कची आबादी हटाइण जे असां में अहलियत कोन्हे उहे असां कोन हटाए सघियासीं जापान जो लोन असां 2 साल अॻु सरेंडर कयोसीं उहो कहिड़ी कंडीशन ते अचे पियो ऐं हाणे नओं लोन कहिड़ी कंडीशन ते ईंदो छाकाणि जो जेकॾहिं उहो तव्हांजो लाहौर वारी कंडीशन ते आहे त उहो तमामु महांगो आहे छाकाणि लाहौर वारी ट्रेन बि जेका $3 अरब कास्ट थी करे पई हे ख़बर न आहे हिते त ठहियल ट्रैक आहे उन जो रुॻो इम्प्रूवमेंट थियणी आहे लैंड एक्विजिशन कोन्हे इहो $1.5 अरब में हुअणु घुरिजे पर थी सघे त इहो बि $2.5 अरब में थिए ऐं जेकॾहिं इहो थिए थो त केरु रिकवरी कंदो केरु पैसा ॾींदो छाकाणि अॻे बि इहा सर्कुलर रेलवे ट्रैफिक ड्रा न करे सघी आहे इन सर्कुलर रेलवे खे ठीकु करण लाइ तव्हांखे कॉरिडोर ठाहिणा पवंदा जो ट्रैफिक शहर में खणी करे स्टेशन ताईं पहुचाइणी पवंदी उन खां पोइ माण्हू ट्रेन में चढ़ंदा डायरेक्ट ट्रेन तव्हांजी कराची जे सॼे पर्पज़ खे सर्व कोन कंदी वेदर इहा इन्वेस्टमेंट जाइज़ थींदी या न थींदी उहा फीज़िबिलिटी अचे फीज़िबिलिटी ॿाहिरि थिए केतिरो भाड़ो लॻंदो कीअं थींदो इहे सभु ॻाल्हियूं फयाज़ तमामु ज़ाहिर थियणु घुरिजनि जेके ॻाल्हियूं ज़ाहिर न थी रहियूं आहिनि तव्हांजी वॾी महिरबानी कुरेश साहब तव्हां असांखे जॉइन कयो नाज़रीन फज़ला कुरेश साहब असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु हुआ गुफ़्तगू तव्हां ॿुधी वॾे वज़ीर जो बयानु अखियुनि ते अॼु जेको हुन असेंबली में चयो आहे पर पीपल्स पार्टी पंहिंजे दौर में तेल ऐं गैस सां रिलेटेड जेके मामला हुआ उन ते सिंध जे माण्हुनि जी जेको उन्हनि खे मैंडेट मिलियल हुयो उनजो को बि एतिराम न कयो छाकाणि त उन वक़्तु हुननि जेको आहे डॉक्टर आसिम खे ऑयल एंड गैस जो मिनिस्टर ठाहियो हो ऐं उन ऑयल एंड गैस जी मिनिस्ट्री जे दौरान जेके इन्हनि जा पंहिंजो ठाहिया विया हुआ बोर्ड ऑफ गवर्नर्स जेको तेल ऐं गैस सां रिलेटेड जेके इदारा आहिनि जंहिंमें सुई सदरन गैस कंपनी बि शामिल आहे सुई नॉर्दर्न गैस कंपनी शामिल आहे PSO PPL ऐं OGDCL ऐं तरह जा ॿिया जेके बि इदारा हुआ उन्हनि जा बोर्ड ऑफ डायरेक्टर्स जेके डॉक्टर आसिम जे ॾींहंनि में जेके ठाहिया विया उनमें सिंधी माण्हुनि जो को बि जेको आहे नुमाइंदगी कोन हुई नतीजे तौर ते इहो थियो हुयो त उन वक़्तु रोज़ानी जीजल जेको आहे उन ते लीड आर्टिकल छापिया हुया त सिंध जे माण्हुनि जे वोट ते जेको सेनेटर चूंडियो आहे ऐं सिंध जेका 70 खां वधीक जेको आहे गैस ऐं तेल जी प्रोडक्शन ॾिए थी पई उन्ही खे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स में का नुमाइंदगी कोन्हे उन सां गॾोगॾु जेको ॿियो आहे मसइलो हुयो अरिड़हीं तरमीम खां पोइ जहिड़ी नमूने सां थियणु घुरिबो हुयो सूबनि जो 50% राइट वारो मसइलो उहो उन वक़्तु बि चयो वियो त उहो राइट जेको आहे कीअं पंहिंजो क़बूल कयो वेंदो छाकाणि त जॾहिं तेल ऐं गैस सां रिलेटेड इदारनि जा जेके बोर्ड ऑफ डायरेक्टर्स ऐं बोर्ड ऑफ गवर्नर्स ठहनि था पिया उनमें सूबनि जी का बि नुमाइंदगी नथी हुजे सूबनि खां पुछियो बि नथो वञे ऐं उहे ई बोर्ड जेके आहिनि उहे फ़ैसिला कनि था पिया ऐं उहे बोर्ड जेके आहिनि उहे वफ़ाक़ जा नॉमिनेटेड हुजनि था तंहिंजे करे उन्हनि जे बारे में जेके फ़ैसिला थियनि था पिया उहे बि उन वक़्तु न पीपल्स पार्टी जी हुकूमत उन ॻाल्हि ते तवजो ॾिनी न ई जेको आहे हिन ते तवजो ॾिनी अरिड़हीं तरमीम जो जेको स्पिरिट हो 50% सूबनि जी मालिकी वारो उन ते बि को कमु न थियो नतीजे तौर ते सिंध जो माण्हू ॾिसंदो ई रहियो त उहा अरिड़हीं तरमीम में तेल ऐं गैस जी जेका मालिकी 50% पंहिंजो सूबनि जी क़बूल कई वई उहा कागज़नि में त लिखी वई पर उन जे लाइ उन्हनि इदारनि जे अंदरि 50% मालिकी जे हिसाब सां सूबे जी ख़ासि तरह सिंध जी हुकूमत खां का पुछाइणो थिए का पुछा कई वञे ऐं का उनजी रिकमेंडेशन्स ते के माण्हू रखिया वञनि इन तरह जी का बि ॻाल्हि न थी उनखां अलावा जेको आहे वॾो मसइलो जेको हुयो उहो इहो हुयो त इहे समूरा खाता जेके आहिनि अरिड़हीं तरमीम खां अॻु तोड़े पोइ इहे जेके आहिनि पंहिंजो काउंसिल ऑफ कॉमन इंट्रस्ट जे मातहत हलणा हुया पर गुज़िश्ता मौजूदा हुकूमत उनखां पहिरें पीपल्स पार्टी जी हुकूमत उनखां पहिरें मुशरफ हुकूमत उनखां पहिरें जेको आहे नवाज़ शरीफ़ जी हुकूमत उनखां पहिरें बेनज़ीर जी हुकूमत उनखां पहिरें नवाज़ शरीफ़ जी हुकूमत उनखां पहिरें बेनज़ीर जी हुकूमत ऐं उनखां पहिरें जेको आहे ज़िया जा जेके दौर हुया ज़िया जे दौर में जेके हुकूमतूं ठहियूं उन्हनि सभिनी हुकूमतुनि काउंसिल ऑफ कॉमन इंट्रस्ट नाले जी जेका शइ आहे उन जे लाइ जेके पंहिंजो जेके खाता आहिनि उनजे मातहत उहे कॾहिं बि काउंसिल ऑफ कॉमन इंट्रस्ट जे मातहत हलाइण जे बजाए उहे समूरा खाता वफ़ाक़ी हुकूमत हलाईंदी रही आहे अॼु बि वफ़ाक़ी हुकूमत ऑयल एंड गैस जी मिनिस्ट्री जेका आहे उहा क़ाइमु कई वेठी आहे जॾहिं त ऑयल एंड गैस जी मिनिस्ट्री वफ़ाक़ी हुकूमत जे बजाए काउंसिल ऑफ कॉमन इंट्रस्ट खे हलाइणु घुरिजे जंहिंमें चइनी सूबनि जा वॾा वज़ीर जेके आहिनि उन जा मेंबर हूंदा आहिनि पर पाकिस्तान जे आइन जे इन बुनियादी अहम शिक जेका पाकिस्तान जे आइन जी वफ़ाक़ियत जेका आहे उन जो हिकिड़ो बुनियादु आहे उन खे पाकिस्तान जूं समूरियूं हुकूमतूं जेके आहिनि उहे मुकमिल तरह ते नज़रअंदाज़ कंदियूं रहियूं तंहिं करे अॼु जॾहिं सैयद मुराद अली शाह साहब जेको आहे इहा तक़रीर पिया कई असेंबली जे फ्लोर ते तॾहिं हुनखां ज़रूरु इहो हुनजे अंदरि में इहो सुवालु हुजणु घुरिजे त उन्हनि जी जॾहिं पंहिंजी 5 साल जी हुकूमत हुई ऐं अरिड़हीं तरमीम पास थियण खां पोइ हुननि खे जेके सूबनि खे जेके हक़ ॾियणा हुया ऐं सूबनि जी जेका नुमाइंदगी जेके अश्योर करणी हुई पंहिंजो तेल ऐं गैस में लाॻापियल इदारनि जे अंदरि
उहा कोन थी। तंहिंजे करे नतीजे तौर ते अॼु उन वक़्तु पीपल्स पार्टी बजाए जो इन तरह जे इनिशिएटिव वठण जे, इन तरह जा मामला ॻाल्हाइण जे, उन वक़्तु पीपल्स पार्टी पंहिंजी वफ़ाक़ी सरकार खे को बि ध्यानु छिकायो, नोटिस कोन ॾिनो। नतीजे तौर ते मामिलो एज़ यूअल हलंदो रहियो ऐं उहा साॻी प्रैक्टिस हाणे नवाज़ शरीफ़ जी हुकूमत बि हलाए पई। तंहिंजे करे हीउ जेको कारोबार हले पियो सूबनि सां वेसा आघाती जो, सूबनि जे हक़नि जे धाड़नि जे हवाले सां, उहो को मौजूदा हुकूमत में शुरू कोन थियो आहे। पीपल्स पार्टी जी हुकूमत में बि इहो सिलसिलो ईअं जीअं जो तीअं रहियो हुयो। उनखां अलावा जेको सिंध हुकूमत, जेका कुरैशी साहिब सां गुफ़्तगू थी, सिंध हुकूमत तोड़े पाकिस्तान जी वफ़ाक़ी हुकूमत जहिड़े नमूने सां CPEC जे नाले में जेके मनसूबा करे थी पई, उन्हनि मनसूबनि ते जेको इंट्रेस्ट रेट आहे, जेको लाइबोर यानी लंडन इंटर बैंक पंहिंजो जेको रेट आहे, उन खां जेको आहे 4.5% वधीक ते जेको आहे इंट्रेस्ट ॾियूं पिया ऐं उनखां अलावा जेको आहे उहो $9 अरब जो जेको कर्ज़ु आहे, उन कर्ज़ ते जेको 7% जेको आहे इंश्योरेंस जे मद में उहे चाइना जूं इंश्योरेंस कंपनियूं कटींदियूं ऐं तंहिंजो मतिलबु इहो थियो त 6% टोटल व्याज ऐं 7% जेको आहे इंश्योरेंस, 13% इहे थॾे ते कटिया वेंदा। उनखां अलावा जेको आहे इक्विटी ते 27 खां 36% ताईं जेको आहे उहो जेको आहे असांखे ॾियणो पवंदो। इहा सॼी सूरत हाल ॿुधाए थी पई त तमामु महांगनि रेट्स ते जेको आहे इहो फ़ैसिलो कयो पियो वञे ऐं जीअं कुरैशी साहब ॿुधायो पिए त इहे मामला जॾहिं अॻिते वधंदा, जॾहिं जेको हिन वक़्तु बि बिजली जी जेको यूनिट आहे 8 खां 9 रुपया जेको आहे फ़ी यूनिट पए थो पियो, उहो जॾहिं ट्रांसमिशन पंहिंजो उनजी कॉस्ट उन में शामिलु थींदी, उनखां पोइ लाइन लॉसिस उन में शामिलु थींदा, उनखां पोइ उनजे अंदरि डिस्ट्रीब्यूशन जा चार्जिस शामिलु थींदा, त इहो जेको आहे 12 खां 15% 15 रुपया फ़ी यूनिट वञी पहुचंदो, जेको तमामु महांगो हूंदो ऐं शायदि माण्हू पाकिस्तान जे माण्हुनि जे लाइ जिते अॻे गुरबत, महांगाई ऐं बेरोज़गारी जेको आहे बिल्कुलु हिकिड़ो हर नए ॾींहुं जेको आहे पंहिंजो पाड़ू पुख़्तियूं कंदी पई वञे, उनमें शायदि पाकिस्तान जे आम माण्हू लाइ इहो मुमकिन न हूंदो त एॾी ॻरे रेट ते बिजली ख़रीद करे सघनि। तंहिंजे करे सिंध जी हुकूमत ख़ासि तरह उनखे जेको आहे इन्हनि मामलनि ते जीअं कुरैशी साहिब चयो पिए त एनर्जी सां रिलेटेड, छाकाणि त 18 तरमीम खां पोइ हुकूमतूं काफ़ी सूबाई हुकूमतुनि खे काफ़ी आज़ादी मिली आहे। तंहिं करे मुराद अली शाह साहब जी हुकूमत जेका आहे इन तरह जी बयानबाज़ियुनि जे अलावा कुझु इदारे साज़ी बि करनि। जेकॾहिं सिंध जे अंदरि इहे इदारा ठहनि, जीअं कुरैशी साहिब चयो पिए त एनर्जी हिकिड़ो मुख्य सब्जेक्ट आहे, उन जा जेके आहिनि जेको उन इदारे में हिकिड़ो सेक्रेटरी वेठो आहे, उन वटि को बि उहो न आहे, उन इदारे खे वधीक स्ट्रेंथन करणु घुरिजे। तेल जे लाइ असां वटि जुदा जेको आहे पंहिंजो सेक्रेटरी हुजे या डायरेक्टोरेट हुजे, उनखां अलावा जेको आहे ऑयल जे पंहिंजो गैस जे हवाले सां जुदा हुजे, जॾहिं त तवानाई यानी बिजली जे हवाले सां असांखे ॿियो हुजे। इहे समूरियो जेकॾहिं बंदोबस्तु न थींदा ऐं सिंध उन हवाले सां पंहिंजी जेको इंस्टीट्यूशनल डेवलपमेंट न कंदी त शायदि इन तरह जा मामला सिंध जेका आहे उहा अॻिते वधाए न सघंदी। नाज़रीन, अॼोको जेको मुराद अली शाह जो बयानु आहे, उन बयान जे जेका उन ते वाह वाह थिए थी पई, पर उन जी जेके पस मंज़र में जेके ॻाल्हियूं आहिनि उहे इहो आहिनि त पीपल्स पार्टी जी हुकूमत गुज़िरियल 5 सालनि में इन्हनि मामलनि खे जेको डायरेक्शन ॾेई पए सघी उहा कोन ॾिनऊं ऐं हेल ताईं बि हिननि 4 सालनि में हिननि नवाज़ शरीफ़ जी हुकूमत सां कॾहिं बि इहो न कयो त भई तेल ऐं गैस सां लाॻापियल मामलनि ते असांखे नुमाइंदगी ॾिनी वञे। तंहिं करे सुभाणे जॾहिं पीपल्स पार्टी ऐलान कयो आहे त सिंध जे समूरनि ज़िलनि में जेको आहे उहे पंहिंजा एहतजाज कंदा तेल ऐं गैस सां मामले ते, त उन्हनि खे इहो यादि रखणु घुरिजे त इहे जॾहिं एहतजाज में वेंदा त उन्हनि खे यादि रखणु घुरिजे त हिननि 4 सालनि में बि हुन इन मसइले खे कॾहिं न खयो आहे ऐं उन जे लाइ जेके लाॻापियल फोरम्स आहिनि, काउंसिल ऑफ कॉमन इंट्रेस्ट ऐं ॿिया जेके लाॻापियल फोरम आहिनि, उन्हनि ते बि उन्हनि इन मसइले खे कॾहिं न घुरायो, इन मसइले ते कोन ॻाल्हायो आहे ऐं न सिर्फ़ु इहो पर पंहिंजनि 5 सालनि जी हुकूमत में इन्हनि मसइलनि जे लाइ हुननि कुझु बि कोन कयो। वक़फ़ो वठूं था, वक़फ़े खां पोइ मोटी अची ॿियनि इशूज़ ते गुफ़्तगू कंदासूं। असां सां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन, जो प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधायूं, गुफ़्तगू कयूं था पंजाब जे अंदरि दहशतगर्दनि जे ख़िलाफ़ हलंदड़ ऑपरेशन जे हवाले सां। अॼु पंजाब रेंजर्स जे कर्नल अमजद इक़बाल लाहौर में पुलिस अफ़सरनि सां गॾिजी प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे ऐं हुन प्रेस कॉन्फ्रेंस में संदसि चवणु हुयो त लाहौर समेत पंजाब जे मुख़्तलिफ़ शहरनि में जेको आहे पंहिंजो हलायो ऑपरेशन कयो वियो आहे, जंहिंमें हाफ़िज़ाबाद, DG खान ऐं ॿिया जेके आहिनि पंहिंजो शहर जेको आहे शामिल आहिनि। उन्हनि खां पोइ जेको आहे केतिरा ई ॾोहारी पकड़िया विया आहिनि। से मंज़रनामे ते गुफ़्तगू कयूं था। असां सां टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि लाहौर मां मुल्क जे नामियार एनालिस्ट जनाब
सलमान इकबाल साहब। सलमान साहब सलाम अलैकुम। वालेकुम सलाम जनाब। सलमान साहब, किस तरह देखते हैं ये जो लाहौर और हाफिजाबाद और डेरा गाजी खान और दूसरे शहरों में जो ऑपरेशन हुआ है? देखिए, बुनियादी तौर पे तो इस वक्त जो रद्दुल फसाद की जंग शुरू हुई है और उस हवाले से जो पंजाब में ऑपरेशन शुरू हुआ है उसका दायरा कार जो है वो फैलाया जा रहा है और कोशिश की जा रही है कि पंजाब की जो खासतौर पे जो साउथ पंजाब के इलाके हैं वहाँ जहाँ जहाँ भी इनके पास ग्रे एरिया है और जहाँ जहाँ से इनके पास शिकायत हैं और जहाँ जहाँ पे इनको लगता है कि कुछ दहशतगर्द हैं या उनके जो फैसिलिटेटर हैं, सहूलतकार हैं, वो महफूज जगहों पर मौजूद हैं, उनके खिलाफ एक ऑपरेशन की तैयारी की जा रही है। और इस सिलसिले में जो इंटेलिजेंस सिस्टम है उनके साथ भरपूर मामलत हासिल की गई है। ये ऑपरेशन जो है बगैर किसी उसका से नहीं हो रहे, बल्कि इसके ऊपर काफी पहले से प्लानिंग और मनसूबाबंदी की गई है। उसी के नतीजे में ये पंजाब में एक बड़ी पैमाने पर गिरफ्तारियों का सिलसिला शुरू हुआ है और इसमें खास तौर पर जो साउथ पंजाब के इलाके हैं उनको टारगेट किया गया है। अब इसमें काफी कामयाबी मिली है। पिछले कोई 15 दिन के अंदर कोई 450 से ज्यादा अपराध जो है उनको उन्होंने गिरफ्तार किया है। अब देखना ये होगा कि जो पंजाब की हुकूमत है, खासतौर पर शहबाज शरीफ की हुकूमत, बज़ाहिर तो वो ये शो करते हैं कि जैसे वो रद्दुल फसाद के साथ खड़े हैं और जो कुछ इंटेलिजेंस एजेंसीज या फौज जो कुछ करना चाहती है वो उनके साथ खड़े हैं, लेकिन बज़ाहिर ये लगता है कि पंजाब हुकूमत में थोड़ा सा रिलेक्टेंसी पाई जाती है और वो समझते हैं कि जो रेंजर्स है उसको एक हद तक तो काम करने का मौका दिया जाएगा, लेकिन अगर ये रेंजर्स एक हद तक तजावुज़ करेंगे तो फिर वो अपनी जो है ना रुकावटें उस तरह से शो कर रहे हैं। और ये इस बात का इजहार निजी महफिलों में रेंजर्स के काम भी कर चुके हैं कि अभी तक पंजाब में हमें उस तरह से इख्तियारात नहीं मिले हैं जिस तरह से सिंध में रेंजर्स के पास इख्तियारात थे, लेकिन बज़ाहिर ये लगता है कि आने वाले दिनों में ये मामला तेज होगा। और जिस तरह से अभी आप लियारी गैंग बार का मामला देख रहे हैं, जैद जान बलोच के मामला देख रहे हैं, तो लगता यह है कि इस मामले में तब किसी किस्म की नरमी नहीं की जाएगी, लेकिन देखना ये होगा कि किस हद तक हम बड़े लोगों को गिरफ्तार करने में कामयाब होते हैं, क्योंकि छोटे पैमाने पर जो गिरफ्तारियां हो रही हैं उनकी इतनी अहमियत नहीं है जितनी आप बड़े लोगों को जब तक गिरफ्तार नहीं करेंगे और बड़े नाम सामने नहीं आएंगे उसके वक्त तक आप जो है तो इसी चीज को सही तरीके से एनालाइज नहीं कर सकेंगे। अच्छा, जिस तरह आपने बड़े नामों की बात की, कराची के ऑपरेशन के अंदर भी ये कहा गया था और एमक्यूएम से रिलेटेड भी जो लोग पकड़े गए थे जिनके बारे में ये कहा गया कि वो रॉ के एजेंट हैं, लेकिन उनको हिदायतें कौन देता था, कौन वो करता था, उनके जो बयानात सामने आए उसकी रोशनी के अंदर जो बड़े लोगों को, जो पॉलिटिकल लोगों के जो नाम लिए गए उनको नहीं पकड़ा गया। इसी तरह उज़ैर बलोच से लेकर दूसरे लोगों के वो जो बयानात अपना सोशल मीडिया पे चले कि उन लोगों ने जिस तरह की बातें की, लेकिन हमने देखा कि फिर वो चीज़ें, और ख़ुद डॉक्टर आसिम का जो बयान चलाया गया सोशल मीडिया पे जो उसने अपना हिरासत के दौर में दिया था, वो सब चीज़ें फिर आई नहीं, उस हवाले से कोई पेशरफ्त नहीं हुई। शायद उसमें जो एक बड़ा मसला आ रहा है ना सियासत, वो आ रहा है आपकी सियासी मसलहतों का। अब देखिए, फौज जो है या रेंजर्स जो है या जो इंटेलिजेंस एजेंसी सिस्टम है वो कुछ लोगों को आइडेंटिफाई तो कर सकते हैं, लेकिन आप उनके लिए जो लीगल प्रोसेस है वो तो आपके कानून और कानून नाफिज करने वाले इदारे, इन्वेस्टिगेशन एजेंसियों ने करने हैं और जो तफ्तीशी निज़ाम है उसी ने उन चीज़ों को सामने लाना है। यही वो रिजर्वेशन है जो इस वक्त फौज और इंटेलिजेंस एजेंसीज के दरमियान पाई जाती है कि उनके साथ इन तमाम मामलात में वफाकी और सूबाई हुकूमतें उस तरह से कॉपरेट नहीं कर रही हैं जिस तरह से उनको करना चाहिए था। तो ये डेफिसिट तो पहले से मौजूद है वफाकी और सूबाई हुकूमतों का और इंटेलिजेंस एजेंसीज के दरमियान। और आपको मालूम है पंजाब में जिस वक्त रेंजर्स को इख्तियारात देने की बात आई थी तो हमेशा से पंजाब का हुक्मरान तबका उसमें रिलेक्टेंट होता था और उसके लिए इजाजत नहीं देता था और वो कहता था कि पंजाब के हालात ऐसे नहीं है कि यहाँ पर रेंजर्स को इख्तियारात दिए जाएं। लेकिन आपने देखा फिर जो वाकयात हुए दहशतगर्दी के पैदर पे, तो फिर जो सियासतदान हैं, जो सूबाई हुकूमतें हैं, उनको वो कड़वी गोली डाइजेस्ट करनी पड़ी रेंजर्स को पंजाब में लाने के लिए। अभी भी मसला ये है कि रेंजर्स के पास वो इख्तियारात नहीं जो सिंध के अंदर रेंजर्स को इख्तियारात हासिल थे। तो ये बहस तो मौजूद है। इसलिए मैं ये समझता हूँ कि अगर आप इन चीज़ों को फैसले किरदार तक लाना चाहते हैं, लोगों को सामने लाना चाहते हैं, बड़े नामों को, जब तक आप उनके अंदर इंटेलिजेंस सिस्टम जो आपका सिविल मिलिट्री है वो एक दूसरे के साथ कॉपरेट नहीं करेगा, इन्वेस्टिगेशन को शफाफियत के साथ नहीं चलाएगा तो बात नहीं बनेगी। क्योंकि देखिए ना, पूरा जो हमारा जो ये सारा सिस्टम जो कराची में डॉक्टर आसिम के हवाले से रेंजर्स यही साबित करती गई कि 479 अरब रुपए का मामला है, लेकिन जो इन्वेस्टिगेशन थी उसमें कुछ चीजें उस तरह से निकलकर सामने नहीं आई हैं। तो इसलिए मुझे लगता है कि ये जो आप जो कहते हैं ना कि पॉलिटिकल सपोर्ट का जो मसला है, हमारे यहाँ जो बड़े लोग हैं, जो बड़े नाम हैं, उनके पीछे किसी न किसी हवाले से पॉलिटिकल सपोर्ट हासिल रही है। आपने देखा अभी उज़ैर जान बलोच का जो मामला आया है तो उसमें सामने आई है बातें कि जो कुलभूषण के मामले में जो है उनकी मुलाकातें नहीं हैं, उनसे वो मदद लेते रहे हैं
बलूचिस्तान के तनाजुर में, कराची के तनाजुर में उनकी मुलाकातें हुई हैं। तो ये सब कुछ सियासी सरपरस्ती के बगैर तो मुमकिन नहीं था। तो अच्छा, जिस तरह सियासी नाटक जो है वो इस सारे मामले में अपने आप को शफाफ नहीं बनाएंगे तो आप किस तरह से इन तमाम लोगों को उसकी सरकोबी कर सकेंगे? अब देखें ना, जिस तरह आप बात करें फिर तो इसका मतलब ये हुआ कि पाकिस्तान के अंदर पॉलिटिकल सिस्टम के रहते हुए, पॉलिटिकल सेटअप के रहते हुए पाकिस्तान के अंदर प्रोसेस जो है वो एहतसाब का आगे नहीं बढ़ाया जा सकता। नहीं बढ़ेगा सिस्टम, अभी तो बढ़ने की कोशिश कर रहा है, लेकिन इसमें अभी भी रुकावटें पैदा की जा रही हैं सिस्टम के अंदर। जो इस वक्त जो फौज का प्रेशर है वो सियासी जमातों पर और वफाकी और सूबाई हुकूमतें पर बहुत ज्यादा है। आपने देखा पिछले दिनों आसिफ जरदारी साहब ने स्टेटमेंट जारी किया और उन्होंने कहा कि फौज जो है वो बड़ी ताकत पकड़ती जा रही है पाकिस्तान के पॉलिटिकल सिस्टम के अंदर। तो ये बहस तो मौजूद है, क्योंकि फौज को भी पता चल रहा है कि बहुत सी बातें शायद इतनी आसानी से नहीं होगी जो वो करना चाहते हैं। उसमें आपको एक दबाव की पॉलिसी लानी पड़ेगी, सियासी जमातों पर दबाव बनाना पड़ेगा, सूबाई और वफाकी हुकूमतों पर। लेकिन अपना सलमान साहब, जो अपना सलमान आबिद साहब, ये जो आमतौर पर हम देखते हैं कि जब फौज के इस तरह की बातें हम देखते हैं कि फौज कर रही है, लेकिन हमने देखा कि फौज फिर एक दिन आता है कि फौज टेक ओवर कर लेती है। जिस तरह परवेज मुशर्रफ साहब ने टेक ओवर कर लिया था, उससे पहले जनरल ज़ियाउल हक साहब ने टेक ओवर कर लिया था, लेकिन उन अदवार के अंदर भी कोई हमें एहतसाब के नाम पे कोई पेशरफ्त होती हुई दिखाई नहीं दी। लेकिन हमारी बदकिस्मती ये है कि जब भी फौजी अदवार आए हैं, उन्होंने टेक ओवर किया है, वो दो ही बातों पे टेक ओवर करते थे। एक ये करप्शन और बदनवानी के नाम पर, और एक वो कहते थे कि हम आएंगे और आपको हकीकी जमहूरियत देंगे। तो दोनों बातें नहीं हो सकी, ना एहतसाब हो सका और ना वो हकीकी जमहूरियत का तस्वर आ सका। उसकी वजह यह है कि जब फौज आती है तो फौज को अपनी लेजिटिमाइज पोजीशन को मेंटेन करने के लिए एक पॉलिटिकल सपोर्ट की जरूरत होती है। वो फिर एक पॉलिटिकल कंप्रोमाइज करती है, उन्हीं पॉलिटिकल लोगों में से कुछ लोगों के साथ अपनी अलायंस बना लेती है, और फिर जो लोग उनसे फौज के साथ अलायंस नहीं करते उनकी मुखालफत में पूरी की पूरी कैंपेन डिजाइन की जाती है। तो उसका मतलब तो ये हुआ कि पॉलिटिकल सेटअप के होते हुए क्योंकि पॉलिटिकल सेटअप के होते हुए जब उज़ैर का नाम आता है या जब नाम आता है डॉक्टर आसिम का, तो वो तो नाम जरदारी साहब का ले रहे हैं। अगर फिर उस तरफ देखें तो वो अगर वहां पे जो नाम है राणा मशहूद के पे मामला नहीं ठहरा, राणा सनाउल्लाह से लेकर अपना आपके शरीफ खानदान के लोगों तक पहुंचता है। तो आप इस बात से इत्तेफाक करें ना कि जो बड़े बड़े पॉलिटिकल लीडरशिप है हमारी, वो किसी न किसी तरीके से जो दहशतगर्द हैं, जो इंतहा पसंद अनासर है, उनकी सरपरस्ती कर रहे हैं। वो पीपल्स पार्टी के अंदर भी हैं, वो PMLN के अंदर भी हैं, वो दीगर जमातों नहीं। ये रियलिटी तो हम इसको मानेंगे तब जब ये बातें किसी कोर्ट ऑफ लॉ में अपना साबित हो सके ना, क्योंकि ये सारा हम देख रहे हैं 88 के बाद जो गवर्नमेंट्स बनी हैं, यही पीपल्स पार्टी के ऊपर केस, यही नवाज शरीफ के ऊपर केस, और उसी दौर में 90s के दौर में ये जो MQM पे आज इल्जाम लगाए जा रहे हैं, MQM पे 90s के दौर से वो इल्जाम आता है। जनाबपुर के नक्शे जो है ब्रिगेडियर बिला से लेकर सब लोगों ने जनाबपुर के नक्शे भी हाथ किए थे, लेकिन हमने देखा कि हुआ कुछ नहीं। वो हुआ इसलिए नहीं ना कि आपके इदारे पाकिस्तान में आज़ाद नहीं है। आपको भी पता है, मुझे भी पता है कि हमारे यहाँ इदारे जो हैं और जो इन्वेस्टिगेशन एजेंसियां हैं, जो कानून नाफिज करने वाले इदारे हैं, जो कानून पे इम्प्लीमेंटेशन वाले इदारे हैं, वो आज़ाद और खुद मुख्तार नहीं है। हम तो अपनी मर्जी से कानून बना रहे हैं, अपनी मर्जी से लोगों को की तकरीरें कर रहे हैं। अगर कोई अभी इसी सिंध के अंदर जो IG पंजाब की तकरीर का मामला आया, आपने देख लिया कि सूबाई हुकूमत कहती है कि हमें अपनी मर्जी का IG लगाना है जो हमारे मफादात के तहत काम करे। तो जब हम इदारों को अपने मफादात में इस्तेमाल करेंगे तो फिर आप कैसे तवक्को करते हैं कि वो इदारों के जरिए जस्टिस। अच्छा, एक और पहलू पे हमें बताएं कि पंजाब के अंदर ये जो ऑपरेशन है नवाज शरीफ साहब की, जो अपना पॉपुलरिटी है या उसका जो वोट बैंक है, उस पर उसका क्या इम्पैक्ट पड़ते देख रहे हैं? देखिए, उस पर अभी तो ये कहना कबल वक्त होगा कि नवाज शरीफ की पॉपुलरिटी पर क्या इम्पैक्ट पड़ता है, लेकिन ये मुझे पता है कि नवाज शरीफ साहब का और PMLN का एक बड़ा वोट बैंक जो है वो मजहबी तंजीमों के साथ जुड़ा हुआ है। आपने राणा सनाउल्लाह का नाम लिया है। साउथ पंजाब में काफी कालिदन तंजीमें हैं जिनका बराह रास्त PMLN, राणा सनाउल्लाह और शरीफ खानदान के साथ उनका बराह रास्त ताल्लुक है। तो ये देखना होगा कि अगर कोई बड़ा ऑपरेशन होता है और उनके बड़े नाम गिरफ्तार होते हैं तो फिर यकीनन उनका वोट बैंक आने वाले इंतखाबात में मुतासिर होगा और वो मजहबी जो लोग हैं उनकी हिमायत खो सकते हैं। अभी आपने देखा प्रोफेसर हाफिज सईद साहब का मामला भी ये है कि PMLN के जो हाफिज सईद साहब के लोग हैं उनके अंदर PMLN के बारे में बड़ी रिजर्वेशन पाई जा रही है कि हमारे खिलाफ जो कुछ हो रहा है उसमें PMLN की हुकूमत पेश है। तो ये एक मुश्किल सूरत हाल है नवाज शरीफ साहब के लिए, क्योंकि वो जिनकी हिमायत से आते हैं और जिनका वोट वो लेते हैं उनको वो अब एक बड़े दबाव की वजह से उनको एक प्रेशर में लाना चाहते हैं या गिरफ्तारियां करना चाहते हैं। तो उसकी वजह से पार्टी के अंदर भी ऐसे लोग मौजूद हैं जो नवाज शरीफ साहब को कहते हैं कि इन लोगों के खिलाफ कोई काम ना किया जाए, क्योंकि अगर हम काम करेंगे ऐसा तो इससे हमारा वोट बैंक मुतासिर होगा। बड़ी मेहरबानी सलमान आबिद साहब, आपने हमें ज्वाइन किया। नाज़रीन, लाहौर
मुल्क जा सीनियर तजज़ियानिगार सलमान आबिद साहब सां गॾु गुफ्तगू तां ॿुधी सघनि। नाज़रीन, प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो पंहिंजे मेज़बान फयाज़ नाइट खे इजाज़त सदाईं गॾु।